नाजरीन, ब्रेकिंग न्यूज़ से आपको आगाह करते चलें कि पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िला लाड़काना के रहनुमा अब्दुल फत्ताह भुट्टो की जानिब से अपनी रहाइशगाह पर इस्लामी दुनिया की पहली खातून वज़ीर आज़म शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो की 70वीं सालगिरह की तकरीब अपने हाउस दस्तगीर मंजिल बंगुल देरों में SOPs के तहत सादगी से मनाई गई है। मज़ीद जानते हैं सच्चाई न्यूज़ के नुमाइंदे नादर मायरी से। जी नादर, क्या अपडेट्स हैं? जी, आपको बताते चलें कि पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िला लाड़काना के रहनुमा अब्दुल फ़त्ताह भुट्टो की जानिब से अपनी रहाइशगाह पर इस्लामी दुनिया की पहली खातून वज़ीर आज़म, शहीद जमहूरियत, सिंध की रानी, शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा की 67वीं सालगिरह की तकरीब अपने हाउस दस्तगीर मंजिल बंगुल डेरों में SOPs के तहत सादगी से मनाई गई। उस मौके पर शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो को खराज व अकीदत व सलामी पेश की गई। सालगिरह तकरीब में पीपल्स पार्टी रतो डेरो के सदर मुमताज़ आरबानी, पीपल्स पार्टी के रहनुमाओं सलीम सुमरो, अब्दुल कादिर सांगी, असदुल्लाह भुट्टो, मोहम्मद खालिद भुट्टो, मोहम्मद अली मेमन, काशिफ अली उमरानी, मोहम्मद अनीस दीदार भुट्टो, कयूम महेसर, मोहम्मद यूसुफ अगम, निसार भुट्टो, मुख्तियार उन्नड़, ज़हीर अहमद नारेजो और दीगर ने बड़ी तादाद में शिरकत की और शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो की 67वीं सालगिरह का केक काटा और तकारीर भी की। नादर मायरी, सच्चाई न्यूज़, लाड़काना। नाज़रीन, जंहिं बि अञा ताईं असांजो ही न्यूज़ चैनल सब्सक्राइब न कयो आहे, उन्हनि खे गुज़ारिश आहे त असांजी हौसला अफ़ज़ाई जे लाइ प्लीज़ असांजे हिन न्यूज़ चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक, शेयर ऐं कमेंट्स बि ज़रूरु करियो।